स्टूडियो। दुल्हा के दुल्हन कैसन भेटैलौ बोले न जाओ धकिया बौगे। दुल्हा के दुल्हन कैसन भेटैलौ बोले न जाओ धकिया बौगे। कैसन समय अयलौ सास दामाद के लेके भागल गे। कैसन समय अयलौ सास दामाद के लेके भागल गे। सास ओकर लागौ गे मैया देखे में एक नंबर गे। अही से छौरा कैलकौ गे मैया काम दो नंबर गे। सास ओकर लागौ गे मैया देखे में एक नंबर गे। अही से छौरा कैलकौ गे मैया काम दो नंबर गे। घोर कलयुग अयलौ गे मैया ससुरो पुतहु के न छोड़ोगे। घोर कलयुग अयलौ गे मैया ससुरो पुतहु के न छोड़ोगे। कैसन समय अयलै सास दामाद के लेके भागल गे। कैसन समय अयलै सास दामाद के लेके भागल गे। कैसन जमाना अयलै गे मैया अयलै कलयुग गे। छौरा सबके सनकल गे मैया ओकरे ऊपर दिल गे। कैसन जमाना अयलै गे मैया अयलै कलयुग गे। छौरा सबके सनकल गे मैया ओकरे ऊपर दिल गे। राइटर किशोर अर्जुन आशिक मानो न केकरो बात गे। राइटर किशोर अर्जुन आशिक मानो न केकरो बात गे। कैसन समय अयलै सास दामाद के लेके भागल गे। कैसन समय अयलै सास दामाद के लेके भागल गे। दुल्हा के दुल्हन कैसन भेटैलौ बोले न जाओ धकिया बौगे। दुल्हा के दुल्हन कैसन भेटैलौ बोले न जाओ धकिया बौगे। कैसन समय अयलौ सास दामाद के लेके भागल गे। कैसन समय अयलौ सास दामाद के लेके भागल गे।